जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के शर्मिला विश्वास, आप मन के चहेती गायिका और साथ ही साथ आप मन के चहेती एक्ट्रेस। और मोर सभी गाना ला आप मन बहुत मया दुलार दे हवव। अभी हमर नवा गाना हाय रे मोर मंदाकिनी ह रिलीज होए रिहिस हावय, जेमा हमन ला भरपूर आप मन के मया दुलार प्राप्त होइस हावय, जेकर प्रत्यक्ष उदाहरण हवय कि एहा यूट्यूब से लेकर इंस्टाग्राम म छत्तीसगढ़ म नंबर 1 टॉप ट्रेंडिंग म चलत हावय। काबर कि मात्र 6 दिन म ही 1 मिलियन से ज्यादा व्यूअरशिप हमन ला हमर नवा गाना म प्राप्त होए रिहिस हावय और साथ ही साथ मात्र 13 दिन म ही हमन ला 2 मिलियन से ज्यादा व्यूअरशिप आप मन के मया दुलार के स्वरूप प्राप्त होए रिहिस हावय। ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, जैसन कि आप मन जानत हो कि इंस्टाग्राम के जमाना हे और सब ला अपन फॉलोअर बढ़ाना हे, तो नितिन सर और मैं हा छोटे से लेकर बड़े जितना भी क्रिएटर मन हे, सबके रील एक्सेप्ट करबो। त आप मन बर एक बहुत बढ़िया सुनहरा मौका हवय। आप मन बढ़िया से बढ़िया रील्स बनावो, लेकिन संगवारी हो, रील्स के कुछ नियम हवय। जैसन कि आप मन हमर गाना म रील्स बनाहू, त आप मन ला लिपसिंग करना बहुत जरूरी हवय। स्लोमो या फिर फोटो के कोलाज वीडियो हमन एक्सेप्ट नहीं करबो। और साथ ही साथ कई झन सिर्फ फोटो लगा के हमर ऑडियो लगा देथे, त ओला भी हमन एक्सेप्ट नहीं कर सकबो, काबर कि अतना सुघर गाना हे, ओमा लिपसिंग करो, बढ़िया से बढ़िया रील्स बनावो और हमन ला टैग मेंशन कोलैब करो। और साथ ही साथ दूसरा नियम ये हवय कि ओखर मन के वीडियो ह एक्सेप्ट करे जाही, जेन मन ह हमर गाना के इंस्टाग्राम के ऑफिशियल वीडियो म ही जाके वीडियो बनाही। काबर कि अइसन देखे बर मिलथे कि कई क्रिएटर मन ह पहले से वीडियो बना के रख लेथे ड्राफ्ट म, ओखर बाद ओखर ऑडियो ह वहाँ से हट जाथे। जब भी हमर गाना के आप मन रील पोस्ट करो, तो ध्यान रखो कि ओखर ऑडियो इंस्टाग्राम म जो ऑफिशियल ऑडियो होथे नाम के साथ, ओला ही आप मन रील के साथ म लगाहू। बस अतना ही आप मन ला ध्यान रखना हवय। कुछ नियमों के पालन करो और साथ ही साथ हमन ला टैग मेंशन कोलैब करो। और तीसरा नियम ये हवय कि हमन कोलैबोरेशन 3 दिन से ज्यादा नहीं रख सकन, काबर कि बहुत से क्रिएटर मन हे जेखर मन के रील्स ला एक्सेप्ट करना हे, ओखर मन के वीडियो ला भी हमन ला मौका देना हे। तो संगवारी हो, बड़े से बड़े रील्स बनावो, हमन ला टैग मेंशन करो, नियम के पालन करो। तब तक बर जय जोहार।